ब्यावांगे दोनुआं ने बेच के ने, इब के करके ब्याऊंगी, तो लुट गई। हुआ गोदाम को जी। अच्छा। बहुत तगड़ा खून आया जी गोदाम को, उसका भीतर से अंदर से एक हाथ फट गया। अच्छा। हाँ। सारे दर्शकां ने प्रियंका कोहाड़ की राम राम। और भाई, गरीब आदमी तुणका तुणका जोड़ के ने और न्यू सोचे भी क्यूकरे काम चाल पड़ेगा। छोरी का रिश्ता कर रखा कि भी दो भैंस ब्यावेगी और दोनों भैंसां ने बेच के ने छोरी का ब्याह करेंगे। लेकिन भाई, दोनों भैंस एकदम ते मरगी और दोनों के पेट में दो बच्चे। तो भाई, चार जी हैं जो एकदम ते चले गए। फिलहाल हम पहुंच रहे हैं हिसार के सिसाई गांव में, बड़ा गांव है। और भाई, एक गरीब परिवार, बिल्कुल वाल्मीकिया का हम पहुंच रहे हैं, या गली है जो वाल्मीकिया की है। तो इनकी भैंस एकदम ते शाम ने बतावे है कि आराम ते चारा खा के सोई और सुबह बुरा हाल हो गया। तो भाई, इस घर की अगर बात करें, बिल्कुल गरीब परिवार है, अपनी भैंस बेच के, पाल के गुजारा कर रहे थे। और न्यू कहें भी दो भैंस ब्यात आ रही थी, कुछ महीना में ब्याह है। राम राम जी। क्या नाम है? कांता जी। कांता, आपकी भैंस थी? हाँ जी। अच्छा, क्या होया भैंस्यां के? जी, न्यार पाड़ के ल्याए थे, रात ने तो न्यार खाया, सवेरे न्यार ही नहीं खाया। अच्छा। एक तो पहला मरगी, एक सांझ ने मरगी। ए काटड़ा यू हालण लाग रह्या। मतलब, तीन डांगर थे घर में? हाँ, तीन थे जी। दोनों ब्यात आ रही थी? दोनों ब्यात आ रही थी जी। अच्छा। हाँ, न्यार ल्याए थे जी पाड़ के ने। के बेरा के होई, पाड़ ल्याए न्यार में। तो फिर डॉक्टर बुलाया, डॉक्टर ने क्या बताया? डॉक्टर ने बोले, जहर खा रही है जी। जहर खा रही है? हाँ। मतलब, एक सुबह कितने बजे मर ली? एक तो दोपहर मरी, एक रात ने मरी, सांझ ने 7 बजे सी। अच्छा। हाँ। और शाम ने दोनों ठीक ठाक थी? हाँ, शाम ने जमा सारी चरी, काटड़ा भी चरिया, म्हैस भी चरी। अच्छा। हाँ, आए कने इसने न्यार काट के गेरया, तीनों चरी। फिर वो न्यार खाए पाछे फिर कोनी चरी। फिर तो तड़के देखी नी, न्यार गेरया तो चरी ए कोनी। ये वैसे न्यार पाड़ के लिया करते, क्यों मोल ले रखा था? ना जी, उसे पाड़ के लिया करते, इतना कड़े ब्योंत था जी। हमें तो नुए डोला नाके पाड़ के लिया करदे। पूरी मेहनत हो रही थी, खूब बात करया करते। खूब बात करया करदे जी, माँ बेटी जांदी। किते तो इतना तुणका चुंड दे, किते तो इतना चुंड दे। लेके कुआं आधी, कुआं डेढ़ बरोटी लेके अपने ने पाल्या करदे। ए, काटड़ा भी हाल है जी। और के काम करो, दिहाड़ी करो? दिहाड़ी ए करां हाँ जी, जाट जमींदारां का दिहाड़ी करया और अपना पेट पाल लिया हाँ। तो के लगे, मतलब, एकदम ते डॉक्टर ने कहा जहर, उसमें न्यार में जहर था या फिर किसी ने दिया? के बेरा भी जी, न्यार में था के था, भगवान ने बेरा, हमने नहीं बेरा। अच्छा। तड़का चरदी ए कोनी पाई, वो तो हमने न्यार गेरया उठ के ने, दूध काढ़ांगे म्हैस का। न्यार गेर के ने इसने गेरया, न्यार में तो बीमार हो रही थी जी। कई दिन हो गए, 2 महीने हारे हो गए। इसने गेरया न्यार जी, मैं तेरे ले, उन्होंने बोला, "न्यारे नहीं खांदी, न्यारे नहीं खांदी।" वो न्यार काढ़ के दूसरा न्यार तूड़ी बे दी। उन्हें तुणका नहीं खाया। मैं दुकान पर तो गुड़ ले आई, मैं कहा, "गुड़ गेर दूँ।" गुड़ तो किते अक्कल बाकल जी हो रहेगा, खा लेंगे। वो गुड़ का भी नहीं तुणका उठाया। बाहर खोल के बांध दी, आड़ा बाहर खोल दे। अर नू कर ली म्हैस ने नाड़, खोल दे, ताड़ दे ही। अले एक दो टीका लग गया, जिबे मर गई। भाई, एक गरीब आदमी है ना, बड़े दिहाड़े भर के बड़ी मेहनत ते डांगरां ने पाला है। और जो डांगर पाड़ पाड़ के ल्यावां जी, म्हारा तो कोई ब्योंत भी कोनी जी, मेरे तो बालक छोटे हैं। छोरी का रिश्ता कर रखा था? छोरी का रिश्ता कर रखा था जी। हाँ, ना ही कर रखी, मैं कहा, "ले ब्यावांगे दोनुआं ने बेच के ने, इब के करके ब्याऊंगी, तो लुट गई।" भाई देखो, आज के टाइम में है ना, पशु न्यू तो है कोन्या कि भी 1000-2000 का आ जाया है, तो आप देखो के हाल हो रहा है, क्योंकि भाई उनने के सहारे गुजारा कर रहे थे, ये था कि भी म्हैसां ने बेच के ने। बस जी, रो ना। ताऊ राम राम। हाँ बेबे, मारे तो कोनी। अच्छा, के नाम है ताऊ? प्यारे लाल है। आप पड़ोसी हो? हाँ, पड़ोसी हो। अच्छा, तो भाई एक बार हम दिखा दें आपने कि म्हैस बंधे कड़े थी। ये आड़े म्हैस बंधे थी, अर ईब तो दोनों म्हैस है, कल की, कल है, दोनों म्हैस है जो कल मर गई, आड़े दोनों म्हैस बंध्या करती। यो एक कटड़ा बच रहा है। दो म्हैस थी और उनके दोनों के पेट में दो बच्चे थे, दोनों ब्यात आ रही थी और इनने डॉक्टर भी बुलाया, लेकिन भाई एक तो 12 बजे सी बतावा है मरगी और एक शाम ने 6-7 बजे के। राम राम जी। राम राम जी। क्या नाम है? रोहतास जी। लाला, रोहतास। हाँ जी, लाला कह दे। गांव में लाला कह दे। हाँ जी। तो म्हैस आपकी थी दोनों? हाँ जी, म्हैस मेरी थी जी। अच्छा। हाँ जी। तो होया के? भगवान ने पता जी, घास खाया था, उसमें पता जी क्या था क्या नहीं, भगवान ने बेरा जी। अच्छा। शाम ने सही थी, सुबह जी में डाउन होगी। मतलब वो तगड़ी भैंस थी दोनों? तगड़ी भैंस थी जी, दोनों जी झोटी। अच्छा। मैं गाम के व्यापारी पूछा थे, बेचेगा, बेचेगा? मैं ना भाई, बेच दे। मैं आगे बेचूंगा। अच्छा, कितने महीने की नई थी? एक दी 5 महीने की थी जी, अच्छा। एक 2.5 महीने की थी। अच्छा। हाँ जी। दूध भी दिया करती? दूध दिया थी जी, कटरा 6 महीने का कटरा है। अच्छा। मुर्रा नस्ल की थी जी। मुर्रा नस्ल की थी? हाँ जी, भैंस थी जी बढ़िया। एक करा के जी, जो मालिक ने कर दिया, जो कर दिया। बिल्कुल। राम राम जी। राम राम जी। क्या नाम है जी? सुल्तान सिंह नाम है जी। आप पड़ोस ते हो जी? मेरे चाचा जी सागे। अच्छा। हाँ, और म्हारी तो झोटी बहुत प्योर बढ़िया मुर्रा नस्ल की थी जी, बड़ी अच्छी तरिया पाल राखी थी, बच्चे ही तरिया जी। क्यों जी, आजकल नहीं पशु भी किमें खुआवां प्यावां जदे पलै, बड़का ही तरिया पलै जी। हाँ, जमा, और भैंस थी दूध दिया करदी, कम से कम 4.5 लाख रुपया ही पूंजी का धन था जी। जमा नू आँख्या आगे नू रड़ा के मरया जी गाल में। मेरा तो जद का परेशान हो रहा हूँ, सुत्ता उठ के आऊँ, गोली लेके आऊँ, भैंसा की जो हालत हो रही थी, वो हमारे पर तो देखी नहीं गई मैडम। इतना तकड़ा कड़िया, मन्ने तो इस गांव में, मैं 40-47 साल का हो गया, आज लगे पशु मन्ने तो किसी के मरदे देखे नहीं थे। और बिल्कुल गरीब आदमी जी। दोबारा से अगर हम ये तांगा जोड़ना चाहवा नहीं, किसी भी सूरत में कोन जुड़े, कुकरे भी कोन जुड़े, बूढ़े हो जाएंगे अगले भी जी, जो जोड़नी है। 4.5 लाख रुपया ये पशु, दो पशु, मुर्रा नस्ल की जो हमारी झोटी थी, वो तो प्योर मुर्रा नस्ल की थी, जमा प्योर मुर्रा गवा जी सने। कम से कम 2.5-3 लाख की वो कल्ली थी। अगर जो ब्यात पाए जी नहीं, 3 लाख रुपया बिना तो खोलण कोन द्यार, उते हाथ खोलण द्यार किसी भी व्यापारी ने, कोई भी व्यापारी आवर, असल में बिना मांगे इतनी पूंजी देवर हो। तो जी इसका किमें न किमें, गरीब आदमी है, छोटे छोटे बच्चे हैं, पढ़ा है, इसका किमें कुछ ना कुछ आप मिलजुल के हम भी समाधान किया जाए। न्यू का भी छोरी का रिश्ता भी न्यू था कि एक भैंस बेच के फिर ब्याह सच्चाई है जी, कराएंगे। उसे पर थी ना सारा सौदा जी, सभी सारा ढांचा उसे पर टिक रहा था, उसके सर पर था जो भी था जी। खर्चा, लड़की भी ब्याहनी थी, लड़का भी है एक जवान, उसका भी उस झोटी अर भैंस के सर पर था। अगर जो अब सुथरी खराई उतर जे ब्यात पर वो बीमारी आ रही जो कल यो हादसा होया नहीं होवर, तो ये सच्चाई, इसमें कोई दो राय नहीं था। भाई हमने शादी हमारी बहन की करनी थी, बेबे की करनी थी, भाई की करनी थी, तो धन बेच के ना हमने तो शादी करनी थी, उसी का खर्च वही उठावर जी। ये बताओ कि भैंस ने सवेरे न्यार खाना बंद कर दिया, तो खून खान भी पड़या किमें? खून जी पीछे को आया गुदाम को जी। अच्छा। बहुत तगड़ा खून आया जी गुदाम को, उसका भीतर से अंदर से एक हाथ फट गया। अच्छा। हाँ, खून आया गुदाम को, मुंह में खून आया, बुरी तरिया। डॉक्टर बुलाए, बीएलडी के पास भी फोन किया हमने, बीएलडी ने भी दूसरे डॉक्टर को बताया, सलाह मशवरा दिया, भाई ऐसे करो, ये इंजेक्शन दिया जाए, ये टिक्का, ये गोली दी जाए, सारी कोशिशें करी जी, बहुत कोशिश की, सार लग फोन कर लिया हमने, लेकिन उसमें कोई सहारा नहीं होया किसी बात का भी। डॉक्टर ने बताया भी कोई खान पान की वजह से कुछ, ये मेरा चाचा जी रहे, इसने पूरी बात का इसने बेरा था, वो के खाया के नहीं, बाकी खान पान के जहरे के जहरीली, हाँ, जो ये घास फूस था किसी जमींदार ने या भाई किसी सूनी जगह में, पंचायती में, किसी में भी लगा लो आप, वहाँ से न्यार पाड़ के ले आए, उसमें मैंने स्प्रे मारे उड़ा था जो कि घास फूकण का है। वो घास फूकण का स्प्रे ऐसा है जी, पड़नी नहीं, बेरा कोन पटा है, उसके सिर्फ हाथ अच्छी पड़े होगे। हाँ, बलसा जाएगा लेकिन पाड़ेगा नहीं, जो उसने महक नहीं आओगी जी, एक बार महक आवे, जैसे स्प्रे में तै, जहर में तै, कोई भी धातु हो, अपनी महक जरूर छोड़े है, लेकिन इसमें तो महक नहीं आवेगी, इसमें सिर्फ हाथ अच्छी पड़े रहे, बताओ है। ये लेनिए, आनिए, जानिए बताओ है, सुनिए हमने किसे पे, उसमें हाथ चिपड़े हुए है। तो मतलब वो स्प्रे इतना खतरनाक हो कि जानलेस कर ज्यादा खतरनाक है जी। जब वो घास नहीं, इतना घास ने तुरंत जला दे है, तो पशु की औकात है, भीतर पड़े जो इंसान, खाली तो इंसान का भी हाल हो। तो फिर तुरंत जैसे ये पाड़ के ले आए घास, तो इन्हें न्यू तो बेरा पट्या होगा कि उस पे स्प्रे मार रखा है। अरे था घास, वो हो रहा था। अरे था जी घास तो। अरे था। हाँ जी, घास तो रहता जी। पर मन्ने कट्या जी हाथ है, मन्ने मिलाया से, न्यू के पता था जी, न्यू बनेगी। जैसे ये बता रहे कि स्प्रे मारे पीछे वो तुरंत जल गया है घास। वो तो जी भगवान ने बेरा जी, ये तो ले आई थी अपने, हैं। न्यार फूस कितना तकड़ा है, कुछ भी हो, दमासा हो, कड़वी हो, किमें भी हो चाहे, वो तुरंत जल जाएगा। 2-4 घंटे भीतर, शाम लग, तड़का लग, ज्यादा किमें तकड़ा न्यार होगा वो, मतलब एक 8-10 घंटे काट दिया, उसमें कोई सुबेरे का बस 5-4 घंटे का फर्क का स्प्रे उड़ा था वो। बस 5-7 घंटे पहला हो गया। और कुदरती भाई लुगाई छोरी जी भोली डोली है, इनकी किमें ज्ञान नहीं, अपन सोचा भाई रोटी होगी, पाड़ ली चलना, वो अपना पशु ने जाके खुआ दें कूट के, वह बात थी जी। उस कारण ये पशु मरया और कोई कारण नहीं था जी। नहीं, बहुत बढ़िया सेवा हो रही थी। डॉक्टरी करवाई उनकी? डॉक्टरी तो जी उरा एक वो प्राइवेट थे छोटे मोटे, उनने उनकी सलाह मशवरा ली है, फोन फान करके पूछताछ करी, उसे ने टिक्का गोली करवाए थे जी। ये पूरी नाली भर गई थी टिक्के की, 1.5 बोतल की। टिक्के टाके लगाए खूब, अपना कोशिश कौन नहीं करता जी, सारे करे है। बसाव के लिए तो हर आदमी भाजदा हांडे दौड़दा है, जहाँ तक के पार बसाव नहीं आदमी मरण कोन दे भाई। वो तो जी आदमी आपा से बाहर हो ज्यादा अलग बात सै। कोशिश इन्नै जी तोड़ करी है, जान तोड़ कोशिश करी है, लेकिन उसमें कोई चारा नहीं हुआ। तो वो किसी तै बात हुई जो आड़े के एमएलए साहब है और किसी? एमएलए साहब से कोई बात नहीं हुई जी, किसी से भी कोई बात नहीं हुई है, अब तक तो हुई नहीं है, आगे ही के बतावां जी। एक यो भाई आ गया म्हारा, इसने यो मौका मौजूद था, इनका भी बताओ म्हारा नुकसान होया, यो भी कह रहा था। अच्छा। हाँ, अक भाई इस हालत का पशु नहीं कदे बचे कोनी। जो सारा हंडा लिया, कड़िया भी ले जाओ चाहे आप। वो एक तो जी मर गई थी 2-2:30 बजे, और एक मरी है शाम नै 6 और 6:30 के बीच में। 6 और 6:30 के बीच में भीतर तो बड़ी मुश्किल 20-25 छोरे नै काढ़ी जवानां नै, क्योंकि कम से कम 14 मण की म्हैंस थी जी, कम से कम मेरे आंकड़ा में 14 मण की थी, 6.5-7 कुंटल की थी वा। तो शाम नै दबा दी दोनों? हाँ, शाम नै, और के करां जी? और घरां बालक थे, मेरी चाची थी या छोरी थी, रोण लागे, बिलबिलाण लागे, बालक देखी कोन गई, तो इस करके वो फिर रफा दफा करनी पड़ी जी, अंतिम संस्कार करना पड़ा उनका। वो जेबीसी बुलाई, जेबीसी के जाबा में टंगवाई, फिर जेबीसी आळां नै खड्डा खोद्या, उसमें दाबी जी दोनों, एकदम दोनों सन्नाटा फैल गया जी, जो जीवा ही जान गई है, जमा रड़ा के रो भी, न्यू बहुत भूंडी तरी। तो इनका म्हैसां का किमे बीमा ब्यामा था? बीमा ये कुछ नहीं था इनका। अच्छा। बीमा कुछ नहीं था इनका। तो सरकार की तरफ से तो कोई हेल्प मिलेगी नहीं? सरकार की तरफ से अगर जी कोशिश करो तो आप भी और हम भी जी मिलनी चाहिए। गरीब आदमी जी इनका बेचारा। अगर कोई वैसे मदद करना चाहो तो? वो अच्छी बात है जी, बहुत अच्छी बात है। कोई भी भाई, कोई भी समाज, कोई भी हो, मदद करना चाहो तो उसमें कोई दिक्कत नहीं जी, हमारे तो बड़ी अच्छी बात है। तो भाई, आप देखण लाग रहे हो, तो हम तो प्रशासन ते भी अगर हो सकता हो तो, क्योंकि बीमा तो था नहीं इनका, लेकिन अगर मदद हो सके तो इस परिवार की जरूर मदद करा। जिस भाई पे और पे भी जो मदद करना चाहो तो जरूर करियो। राम राम जी। राम राम जी। क्या नाम है? पवन कुमार है जी। अच्छा, यहीं से, सिसाई से हो? हाँ जी। अच्छा, पवन जी, आप आड़े थे मौके पे? आड़े था जी, जमा गरीब परिवार है और जाड़े ल्या के टाइम पास करया करदे। अपना मजदूरी करे हैं दन्नू। उस घास में था, क्या था, इब यो भी बचा कोनी। अच्छा। हाँ, यो भी। यो भी बचा कोनी। दन्नू म्हैस करीब करीब आज के भायां में 2 लाख रुपया के डांगर जमा आराम ते थे। नॉर्मल जमा। एक ग्याबण, दन्नू ग्याबण थी। तो जो भी हो सके अपने भाईचारा के हिसाब तै, प्रशासन के हिसाब तै, मीडिया के हिसाब तै, गरीब आदमी को, बीपीएल परिवार है, अच्छा। इसका सहयोग करो। एक फोन काटो। तो भाई बिल्कुल गरीब परिवार है। और तो जिस भाई ते देखो भाई, हम न्यू कहेंगे कि सिसाई गांव भी इतना बड़ा है और न्यू कहा करे जड़ै गाम राम खड़ा हो जाए ना, तो उड़ै किसी की भी मदद हो सके है। तो गांव सिसाई ते भी कहना चाहूँगी कि थोड़ा थोड़ा करके भी अगर इस परिवार की मदद करोगे तो इस परिवार की मदद हो जाएगी। और बाकी और जो भाई भी मदद करना चाहता हो तो जरूर कहियो। ताई राम राम। राम राम बेटी। के नाम है ताई? ओमी। ओमी। हाँ, हाँ। तो ताई आप आड़े ते हो, गाँव ते हो? हाँ, सादा गाम ते, घर न्यू ना है पागल। अच्छा। मैं तो म्हैस का न्यू बेरा पाड़ण आई, कुकर के मरी, मैं कदे न्यू देखण आई बेटी, ठाडी म्हैस मार बना के उठा पर पाणी प्याण जावां ये। अच्छा। हाँ, एक लड़का सै आठवीं में, एक मेरा सै आठवीं में। मैं नाइयां का सूं, ये नाई का सै। अच्छा। तो चूड़ियां का है। मन्नै कहणा तो कोनी आंदा। कोई बात ना ताई, आप बताओ। अच्छा, फिर ये मरणा का कोटा पानी, मेरे इसी दुनिया उठी रात ना, हमने रोटी नहीं खाई, म्हैस लेके टपे, जब इसी में लोड़ा कोनी थी। हैं? वारी लगा मरणा आ गई इनके सड़े सै, उनमें ये दाबी के आए सैं। के करें, घरां रह के हमें सारे जने को काम रात कोनी कटा। हैं? मदद करो जितनी बड़ा जितनी बेटी, तम भी करो, और भाई गाम राम भी करो। बिल्कुल। हैं? और बेटी भया कर, अड़ोस पड़ोस में धोखा लग्या कर। चीज का आत्मा मिलाई सी तेरी सी मेरी, उसमें कोई फर्क नहीं सै। और उनने के सारे टाइम पास हो रहा था। हाँ, हाँ, हाँ। और न्यार ल्याई सै इनके खेत में तो ये इनको सपरा नहीं कर रखा। ये देखिए बेटी, जाट नहीं है। राम राम जी। राम राम। क्या नाम है? मेरा निर्मला। अच्छा, आप खेतां में रहो हो? हाँ, खेत में। तो आपके खेत में तै ले आए थे ये न्यार? न्यू बराबर में खेत, कोई सपरा नहीं। अच्छा। हाँ, कई दिन हो गए सपरा धान काटण तै पहले करया ओड़ा है। अच्छा। इब कोई सपरा नहीं करया। जी। हाँ। तो भाई, दो म्हैस थी और दोनों चली गई, जिसके सहारा न्यू था कि भी आगे म्हैसां ने बेच के और बेटी ब्याही हो या फिर घर का और भी गुजारा है, तो उनने के सहारा हो रहा था, क्योंकि ना ही जमीन है, ना और चीज है। वैसे पाड़ पाड़ के भी अपने म्हैसां पे गुजारा कर रहे थे। हाँ, तो मकान भी आप देखण लाग रहे हो भाई, यो ही घर है छोटा सा, हिस्से के अंदर ये रवा है और हिस्से के अंदर है जो म्हैस बंध्या करती। तो भाई, तस्वीरां ज्यादा तै ज्यादा शेयर कर दियो। न्यू नहीं बेरा भी वो जो वे म्हैस मरी है, तो कहा तो न्यू है कि जहर खा रही है ये म्हैस, तो घास में आया है, भई किसी ने दिया है, तो इस चीज का नहीं कह सकते कुछ भी, लेकिन तस्वीरां ने शेयर कर दियो और भाई जिस पे भी जितनी मदद बने, तो इस परिवार की मदद करियो।